वीडियो वायरल होवत हे, जेमा एक महाराष्ट्र म वहाँ के पूर्व सांसद, ओहा एक व्यापारी ला थप्पड़ मारत दिखत हेवय, अउ ओह बोलत हेवय कि यहाँ अगर रहना है तो तोला मराठी भाषा म बात करे बर पड़ही। एक तरफ से देखा जाए तो वो हिंसक है, वो नहीं होना चाहिए, लेकिन एक तरफ से देखा जाए तो ये ह सही है। कारण बतात हूँ आप मन ला। जे राज्य के व्यक्ति मन अपन बोली भाखा संस्कृति ला लेके अगर कट्टर नहीं है, तो 100% हेवय कि वो राज्य के बोली भाखा संस्कृति ह विलुप्त के कगार म आ जाही। अगर मैं बात करूं महाराष्ट्र के या आप मन के साउथ इंडिया के, तो वहां के व्यक्ति मन शुरू से ही कट्टर हेवय। ओमन सीधा जब देश आजाद होइस हे, तो वही समय ही जब मांग उठिस के बोलिस कि हिंदी ला मातृभाषा, राष्ट्रीय भाषा करे जावत हे कहिके, तो वहां पर के जो बुद्धिजीवी रहिस हे साउथ इंडिया के, वहां के व्यक्ति मन बाकायदा खुल के विरोध करिस कि हमन अपना ही नहीं सकन, हिंदी हमर मातृभाषा हो ही नहीं सकय। आज ये विरोध करिस, जेकर नाव लेके वो साउथ इंडिया ह लगातार ग्रोथ करिस, अपन मातृभाषा के प्राथमिकता दिस। आप मन देख लेवो, महाराष्ट्र में भी मातृभाषा के वैल्यू दिए जावत हेवय। हर एक राज्य में वहां के भाषा के वैल्यू दिए जाथे, जेकर नाव लेके वहां पे उहां कर भाषा ह बचे हुए हे। कट्टरता के कारण बचे हुए हे, कारण अउ कुछु नहीं है। जे व्यक्ति अपन भाषा लेके कट्टर रही, वो ह अपन बोली भाखा संस्कृति के रक्षा कर सकत हे। अगर कट्टर नहीं रहिस अपन बोली भाखा संस्कृति ला लेके वहां के लोगन मन, तो जैसे अभी छत्तीसगढ़ में एक साक्षात उदाहरण हवय, छत्तीसगढ़ में आज बोली भाखा संस्कृति ह विलुप्त के कगार में हो गए हवय। तो मैं आज छत्तीसगढ़िया भाई बहनी मन से बोलना चाहत हूँ कि अपन कट्टरतापन ला सामने लेके आवव। अपन बोली भाखा संस्कृति के अगर कोई भी अपमान करत हे, तो ओमा कट्टर बनव अउ ओला जवाब दो, अउ जवाब देहे ला पड़ही, अगर आने वाले समय में अपन बोली भाखा संस्कृति ला बचाना है तो। अन्यथा का होही, दूसर राज्य के व्यक्ति मन आके अपन बोली भाखा संस्कृति ला हमर यहाँ पर थोपत हेवय, ये थोपत हेवय। यहाँ के तीज त्योहार ला, वहाँ के तीज त्योहार ला थोपत हेवय। मैं बार बार ये वीडियो के माध्यम से नहीं बताऊं कि कौन कौन सा तीज त्योहार ला हमर यहाँ पे थोपे गए हेवय। यहाँ पे बाकायदा दूसर भाषा में पढ़ाई लिखाई चालू कर दिए गए हेवय। अउ हमर छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई लिखाई करवाओ रे भाई, करवाओ सर, ऐसे होगे सर, वैसे होगे सर कर हर हमन सिर्फ विनती अनुरोध बस जितना हेवय वो सब यही करत आवत हमन। लेकिन छत्तीसगढ़िया मन जेन दिन अगर कट्टरतापन दिखाए ला चालू कर दिए अपन बोली भाखा संस्कृति ला, मैं दावे के साथ में बोल सकत हूँ, यहाँ पे कोकरो हिम्मत नहीं होही। तो दूसर राज्य से व्यक्ति मन यहाँ कमाए खाए आए, ओमन के एक भी हिम्मत नहीं होही कि हमर बोली भाखा संस्कृति के इमन अपमान कर सके।